पटीदार बन जाला दूसरा खातिर। घर के बड़ा बेटा अपन ईगो में अपने एगो दुनिया बना लेवेला जौना में ससुरारी के लोग के अलावा और केहू खातिर जगह ना बचे। बोली बदल जाला, व्यवहार बदल जाला। हाँ भाई अपने भाई खातिर काहे मेहमान बन जाला। हमरा लागेला ना कि हमरा भैया के कुछ तो मजबूरी हुई, तबे वो मुंह मोड़ लेला। हमरा के मजबूत बनावे खातिर सब कुछ हमरे पर छोड़ देले। ना तो जोन जवान भाई हमरा बिना कुछ कहले सब समझ जात रहे, आज नजर मिलला पर सर नीचे कर लेला। सामने ना पड़ जाई ऐसे रास्ता बदल लेला। कबो कबो घर के चौखट हिलला पर करेजा हिल जाला कि पता ना भैया आज बात करी है कि ना। ससुरारी के हवा मेहरारू के शिकायत आ दूसरा के कहला पे आदमी के दिमाग ऐसा घूमेला नो कि अपने परिवार पर आया लागेला। है भैया, माई बाबू बहिन छोट भाई सब छूट जाला।